त संगवारी हो, फाइनली हमन ह आ गे हन आर जामगांव। आर जामगांव आके हम संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद, अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे के तारीख हे वो, आज 29 तारीख। अउ आज के व्लॉग अभी के बजे हे, लगभग 12 बजे हे अभी दोपहर के, है ना। तो आज के वीडियो हे स्पेशल आप सब ला धन्यवाद दे वाला। अभी गुनगुन नोनी देखो, ए दे, ए गुनगुन, का करत हस बेटी? ओए गुनिया, क्या कर रही है मम्मा? ओए, कुकुर कइसे करत रही तेला बता। हमर रोटी ल कइसे खाइस हे? कइसे हो गया? नहीं हो है, कहीं नहीं हो है। दे दिया, तेला दे दिया। दे वो, दे वो, दे, तेला वो जल्दी। बहुत नौटंकी हे वो लइका। वो धर, तेला धर, तह लगाहूँ। ये दे। अच्छा, गुनगुन जय जोहार कर। जय जोहार संगवारी की। गुनगुन ला जय, एमा ला जय जोहार कर। अथी कर दे, जय जोहार। संगवारी हो, आप जम्मो झन ला ना आज के वीडियो हरे, आप सब झन ला आभार व्यक्त करे वाला, धन्यवाद दे वाला, काबर कि सगाई के बाद में हा अच्छा से आप मन से बात ही नहीं कर पाऊँ, अच्छा से वीडियो ही नहीं बना पाऊँ, है ना। सगाई के दिन के जो बने रहिसे वही बने, ओकर बाद से मैं वीडियो ही नहीं डालूँ। तो आप जम्मो झन ला बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो, है ना, कि आप सब अपन अमूल्य समय दे के मोला करे हो, अपन आशीर्वाद प्रदान करे हो, है ना। तो संगवारी हो, अइसने मया दुलार बनाए रखू। अउ कोनो कोनो मन कहात होही कि दीदी ला हमन हा इंस्टा में या फिर यूट्यूब में मैसेज करे हन, त वो रिप्लाईच नहीं करे, धन्यवाद नहीं देहे कहिके। तो आप मन से बहुत ज़्यादा माफ़ी मांगत हों संगवारी हो कि बहुत ज़्यादा व्यस्त वाला समय हो गिस हे, अउ इतना ज़्यादा मैसेज, इतना ज़्यादा कॉल आइस हे कि मैं ओकर पर्सनल रिप्लाई बहुत झन ला, कुछ कुछ मन ला दे हवों, लेकिन बहुत झन ला नहीं दे पाहों, तो ओकर सेती आप सब ला माफ़ी मांगत हों। अउ ये वीडियो के माध्यम ले आप जम्मो झन ला धन्यवाद हे कि आप मन अपन अमूल्य समय निकाल के मोला आप मन बधाई दे हव अपन अमूल्य समय निकाल के। त संगवारी हो, इतना ज़्यादा व्यस्त हो गए हों कि जैसे ही सगाई होइस हे, सगाई के दो दिन, एक दिन बाद रहिस मोर पेपर, फिर ओकर बाद लगातार पेपर, पेपर, अउ बीच में कार्यक्रम भी रहिस हवे, तो ओकर कारण थोड़ा व्यस्तता के कारण आप मन से बात नहीं कर पात रहे हों, तो ओकर लिए माफ़ी भी मांगत हों। तो चलो संगवारी हो, अइसने मया दया बनाए रखू। अउ आज मैं हा कॉलेज तो हे, लेकिन मैं हा घर में हवों, अउ एकर सेती घर में हों, काबर कि लगातार, लगातार अभी एती तेती होत रहिस ना, तो आज सुरताए बर मैं घर में हों। अउ घर में हों त सुरताए ल भी नहीं मिले, काबर कि अभी मैं हा जाहूँ स्टूडियो आर जामगांव के, है ना, आर जामगांव के, तो एसी म्यूजिक स्टूडियो, है ना। तो आप बने रहो संगवारी हो हमर वीडियो में। चलो आज के दिनचर्या आप सब ला देखे बर मिलही। ए दई, हाय गुनगुन, ए गुनगुन। बता दो। काला? अच्छा, हाँ। अउ संगवारी हो, कोनो कोनो मन हा बोले हो कि दीदी मोला नेवता नहीं दे पाहस, मोला नेवता नहीं दे पाहस, अइसे कहिके। त अइसे हे संगवारी हो कि कतेक झन ला भी नेवता दे पाबे, अइसे लगथे, है ना। अभी उतना ज़्यादा, अभी देखो लाख सब्सक्राइबर हे, बहुत झन मन बोले हे कि बड़े बड़े सेलिब्रिटी मन ला ही नेवता देथो, पब्लिक मन ला काबर नेवता नहीं देवो, जेकर सेती तुमन बढ़े हो, अइसे कहिके कोनो कोनो मन बोलथे। तो संगवारी हो, आप मन से कहना चाहूँ कि मैं कतेक झन ला भी नेवता दूहूँ, अइसे लागथे। जे जे कॉन्टेक्ट में हो मोला, मैं वही ला ही नेवता दे पाहूँ। अउ शायद कॉन्टेक्ट में हे तेला एकदम ज़्यादा करीबी हे ते मन ला, है ना। काबर कि देखो, अगर नेवता दे बर दे डरहूँ अउ आप मन आ भी जाहू, लेकिन सबसे ज़्यादा तकलीफ तो मोला होही ना कि मैं आप मन आहू अउ आप मन के आवभगत नहीं कर पाहूँ। त वे करत रही। संगवारी हो, एहा ना हमर घर के नारियल तेल अउ लिप बाम, ग्लिसरीन सबके तहस नहस कर देथे। सब ला खाली धरो, पिचको वाला काम करथे। कल के देखो नारियल तेल ला, ये देखो, ये नारियल तेल हरे ना, ठंड के कारण पूरा जम गे हवय। पूरा कल के नारियल तेल ला ही हमर लगाए से ज्यादा गंवाए में सिराथे ये दे। कोन झन? दीदी मन से मिले हूँ मैं। ए गुनगुन आ तो, ए गुनगुन आ तो वो। आ तो चल मछरी जल के सुनाए मन ला। नहीं आए, ओला त आबे नहीं करे। तो बोले हेल बता न वो बिजी कैसे नाचिस अपन दीदी सा। अहू नाचिस या, अहू नाचिस? हाँ नोनी, स्कूल में नाचिस वो? हाँ, दिस ना नोनी, तो मंचेच में जाऊं कहा दिया। मंचेच में हम चल कहे। अउ का गाना में नाचेस वो गुनगुन? सही मांस वास धरा गे का? मांस धरा गे। तो ओकरे सेती कहा। नहीं धरा है। वो ना खा रे, ना खा, ना खा। कैसे नाचेस बता, का गाना में? का गाना में नाचे हस? जब बता दे। चलो, हमन नहीं जाबो। मोला बता ना, तब मैं पैसा दूहूँ। वो बता दे, वो यही जाबो। संगवारी हो, अभी मैं ह जावत हव आर जामगांव, जिहाँ स्टूडियो हे, यानी आज गाना के रिकॉर्डिंग हे, तेकर सेती। अउ ये देखो संगवारी हो, ये हरे मोर सगाई के सामान ला, पड़ोसिन मोसी नी देखे कहत रहिस, त ओला देखात हव। चलो आप मन भी देख लो। ए वाला जो माला देखत हो ना, ओला ओ मन लाए रहिस हे, अउ सेम माला महू खरीद डरे हव संगवारी हो। ए दे नई लाए रही त अइसे कहिके, है ना, अलग हो जाही त अइसे कहिके। देखो सेम, थोड़ा सा अलग हे, एमे बूंदा लगे हे, त एला मैं पहिने रहे हव सगाई के दिन, आप मन देखे हो। अउ ये चूड़ी ल भी मैं खरीदे रहे हव, चूड़ी ल दिखा। ए वाला चूड़ी ला, है ना, भाभी खरीदे रहिस हे, अउ ए वाला लाए रहिस हे, सेम टू सेम हे वैसनेच। तो एला मैं पहिने रहे हव, एला पहिने रहे हव। देखो, ए वाला लाए रहिस हे, ए वाला चूड़ी ला। अउ का हे? दिखा। हाँ, सब्बो हरे, क्रीम, पाउडर, जो भी हे, क्लेचर। हाँ, ए वाला चूड़ी ल तो पहिने रहे हव, आप मन देखे हो, ए दे। ए वाला बीच बीच के भाभी ले रहिस हावे, ए दे। अउ ए दे, का हरे, ए दे, गजरा मजरा, काय काय हे दादा, जीबी बरस। अउ चप्पल कहाँ या, रख देस का या चप्पल ला? लान नहीं या चप्पल ला मोर। हाँ, फेस पाउडर रख दे। ये दे सगाई के सामान, आप मन नी देखे रहे हो ना। अउ संगवारी हो, ये हरे मोर सगाई के चप्पल, ये देख सकत हो, लेकिन मोर में नी होइस हे, काबर कि मोर पैर एकदम बड़े बड़े हे ना। ये दे, ये हरे मोर सगाई के चप्पल, अउ ये दे सगाई के सामान। ए सेंट वेंट हरे लगाओ, गजरा। फिर से बढ़िया। ऐसा मत नहीं, ऐसा मत, रा, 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 रा। त संगवारी हो, फाइनली हमन ह आ गे हन आर जामगांव। आर जामगांव आके हमला बहुत देर हो गे, मतलब लगभग वही 1:30 बजे के आसपास में आहूं। भैया मन तो पहिली ले आ गे, सब ए दे भैया मन के प्रोजेक्ट हरे। जय जोहार भैया। जय जोहार। अउ साथ ही हमर पाटिल चाचा मन के स्टूडियो हरे, AC music studio. हमारे ए दे, अउ अमन भैया हे, अउ ए दे दीदी हे, अउ ओती अउ भैया हे, ओ दे। उमेश सेन भैया हे। हाँ। तो संगवारी हो, अभी जेन गाना गाहूं ना, ओ हा रिकॉर्डिंग डांस दादर। अब बताओ भैया पूरा। मोर मन के बात रिकॉर्डिंग डांस ग्रुप, चरोदा भिलाई। ओमे चलही है नी, जे गा हन ओ गाना हा, मतलब, बारामासी, बारामासी गा हन ना गाना? हाँ। बारामासी गीत गा हन संगवारी हो, ओ हा चलही रिकॉर्डिंग डांस ग्रुप, मोर मन के बात दादर ग्रुप। तो आप मन हा अगर कहीं भी, कभी भी जरूरत पड़ही आप मन ला रिकॉर्डिंग डांस के, तो भैया मोला जरूर संपर्क करो ना भैया। हाँ। अउ नवा गीत लिखवाए के रही, मान लो कभी ऐसे हाँ, हाँ। कमर्शियल गाना है, जस गीत है, हाँ, हाँ। तो बिल्कुल मोला अच्छा, आप गाना लिखते हो भैया? अरे, ये लिखे हो? अरे हाँ, जो भी गाना गान संगवारी हो तो ओला भैया लिखे, मोला नहीं पता रहिस, अभी पता होइस हे। तो आप मन है ना, जब भी रिकॉर्डिंग डांस ग्रुप के जरूरत पड़ही तो भैया मन से कांटेक्ट जरूर करहू। भैया मन के कांटेक्ट आप मन ला कैसे मिलही? इंस्टाग्राम के माध्यम से। इंस्टाग्राम बता दो, अपन आईडी बता दो। चमन पटेल, और एक और आईडी है, मोर मन के बात। हाँ, तो चमन पटेल इंस्टाग्राम में आप मन हा कॉन्टैक्ट कर सकत हो, संगे संग में मोर मन के बात, तो ओमे से आप मन ला कॉन्टैक्ट नंबर मिल जाही।